जय जोहार, राम राम संगवारी मन। मोर नाम हरे तरुण पटेल अउ आप मन देखत हो छत्तीसगढ़ी ब्लॉगिंग चैनल सीजी तरुण ब्लॉग। और आज मैं आप मन ला दिखाने वाला हूँ कि मैं खाली रथों त करथों काय। तो मैं खाली रथों, घर में कुछ काम धाम नहीं रहा है, तो मैं ऐसा पकड़ लिया हूँ झोला और मैं निकल गया हूँ छीताफल टोड़े बर करके। अउ आप मन छीता ल तो जानथो यार, छीता का होथे। अउ छत्तीसगढ़ के मनखे मन छीता ल नहीं जानही, त भाई काला जानही। अउ छीता छीता रुख रुख मन में मैं जा जाके देखत हूँ। और ये मैं पहुँच गया हूँ, ये देख सकथो यहाँ पर छीता है, लेकिन मिट्ठू मन पूरा ला खा डालिन हे, चीथ डारिन हे भाई साहब। अब ये दे छीता मन हे, लेकिन कर्रा ही नहीं है बने ढंग ले यार संगवारी मन। थोड़े से कर्रा कर्रा वाला छीता मन ला टोड़ लेता हूँ, ओकर बाद आप मन ला दिखात हूँ। तब तक बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। तो संगवारी मन, ओ रुख में तो तीन चार ठक मिलिस, अउ मैं पहले से धर रहे हूँ पाँच छः ठक छीता। अब एकरा छीता मन में का बोलथे, छीता मन कर्रा ही नहीं है बने ढंग ले। ये आप मन दिखा देता हूँ मैं झोरा में, ये देख सकथो, ये झोरा में बने से नहीं कर्राइन, बने से नहीं कर्राइन है यार छीता मन ह। तो मैं अभी घर जात हूँ, काबर कि आ गिस घर से बुलावा, फोन आइस हे अउ बोलत हे कि आ बेटा, जाना है खेत में, लागत हे दवाई मारना है, तो ओकर बर दवाई ले ले जाना है, ऐसे करके किहिन हे। तो मैं लकर धकर वाला मैं जावत हूँ घर। और आप मन देख सकथो, ये हमर भाई साहब भर्री हरे, काकर भर्री हे तहू ला महूँ कल नहीं जानो। ये ढान खेत मन हे और गर्मी गर्मी करत हे यार बहुत ज़्यादा, काबर बद्दल धूप छाँय सब फोकलत हे, मतलब एकदम अनमनहा अनमनहा वाला लागत हे। लेकिन अभी तो मैं नहीं रुक सकता हूँ इधर और छीता उता नहीं ढूंढ सकता हूँ, तो मैं अभी सीधा निकल जाता हूँ घर। और घर निकले के बाद में देखते हैं क्या होता है। तो चलिए मैं मिलता हूँ आप लोगों से सीधा घर पे या फिर रास्ता में। तब तक बने रहा मोर ब्लॉग। तो संगवारी मन, रास्ता में मिलहूँ कहे रहे हूँ और रास्ता में मिलत हूँ मैं ह। और ये देख सकथो, ये भर्री हरे हमर, ये धान पूरा धान वान लगे हे पूरा। और ना यार, ये सबसे बड़े दिक्कत ये है हड़बड़ हड़बड़ मोर जाए के। और भाई, नानी के जो खेत है ना, वहाँ गरवा मन नी के चरत हे यार। अभी आप मन ला दिखात हूँ मैं, यहाँ गरवा चरत हे साले। ओ देखो, गरवा चरत हे वही भाई साहब, वो गरवा चरत हे साले के ह। अब ऐसे में दिन मान तो भाई काम में बिजी रथन यार, नी कुदा पान, ऐसे नहीं है। दिन मान देखथन त कुदाथन, रात कुन आके खाथन यार। अभी सितंबर महीना में धान ह निकलथे यार, अभी धान खाही गरवा ह त कहाँ ले धान ह होही। चार चार ठक नींद के खावत हे साले ह। यही, ये देखो दू ठक, वो दे दू ठक। ए! साले पांच ठक हे का? भोसड़ी के मन हा भाई, मुंह ले गारी निकलवा दिन यार, मन हा अलकर हच। लंडा के मन हा, ये गरवा मन भाई, अब कहाँ के काकर गरवा पता नहीं भाई, पूरा, ये पूरा हा दे, देख ना, पूरा हा दे चरे हे, पूरा ला साले, रन भन। अब एमला मैं हा बोलही यार, अब कहाँ गरवा हे पता नहीं, काकर गरवा हे पता नहीं, खा खा के रहे। एकर संग में एक ठा गोल्लर घला रहथे साले, बड़े वाला गोल्लर, वो गोल्लर हा नहीं दिखत हे। अब भोसड़ी के मन हा ना, वहाँ डहाँ ले भगा के जाही, रोड डहाँ ले। मतलब ओ पार रहे ना, नदिया ओ पार ना कहूँ मैं, नदिया ओ पार ना कहूँ, तब कहीं दोबारा नहीं। अब एक खसगांव डहाँ जाही साले के मन ह, त भाई रात को वहीं और रात के आके राती को खाही। ओए! ये दे, अब वहाँ डाहन भगावत हे साले के मन हा। मैं यहाँ धुरिया ल भगात हूँ यार संगवारी मन, तो ये गरवा मन ला मैं भगात हूँ, ओकर बाद मिलत हूँ। अभी थक गे हूँ मैं, तो ये मतलब भगा उगा के बाद मिलत हूँ संगवारी मन। तो बने रहो ब्लॉग वीडियो में आखिरी तक। भारी पदोइन यार संगवारी मन, बइला मन हा नदिया ल नहाकबे नी करिन। आ दे ओ नदिया तीर तीर ले साले, ए पार हमर दूसरा भर्री साइड पार हो गिन, ओकर वजह से अब हमला भगाना छे पार ओ पार ले। चलो मिलहूँ मैं हा थोड़ी देर में, तब तक बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। भारी पदाय के बाद संगवारी मन, बइला मन हा तबले घला यार छे ठक रिहिन हे, एक ठक तो लाटा डहन रिहिस हे। शुरू में तो आप मन पाँचे ठक देखे हो, लेकिन ना छे ठक रिहिन हे, छे ठक हा ए डहन ओ डहन ले घुमा फिरा के अभी हमला बागमुड़ा साइड ले भगा के आत हूँ मैं हा। बागमुड़ा साइड जाइन हे, लेकिन जो मेन गोल्लर रिहिस हे ना, बड़े वाला, जो उनकर टीम लीडर, वो टीम लीडर नी दिहिस हे। बाकी ओकर चिरपोटी चिल्हर मन रहिन हे, चिरपोटी मन हा, लेकिन जो गैंग लीडर हे ना, वो गैंग लीडर गोल्लर नी रहिस हे। अब वो गोल्लर कते करा हावे ते, ओही ले एक ठो फेर ए डहन जाके देखथों मैं हा, अगर दिख जाही ना तो गोल्लर ल भगाहूँ। और मम्मी जाए हे बैंक, और मैं तो गरवा भगाए के में हूँ। अब उहाँ ले वो पैसा वैसा लेके आही, और ओकर बाद में फिर मोला दवाई बर जाना हे। वाह, तब फिर दवाई लाने के बाद में छीटे के स्टार्ट करना है। तो चलिए मिलते हैं कोई नवा टॉपिक के साथ में और नवा छत्तीसगढ़ी कहानी किस्सा के साथ में। तो नवा होहू मोर चैनल में तो सब्सक्राइब कर दहू, और पुराना होहू तो लाइक कर दहू और शेयर कर दहू, और नवा होहू तहू मन शेयर कर दहू। बाकी भाई कमेंट जरूर करहू, कमेंट करहू तो महू ल पता चलही कि मोर वीडियो कैसे बनिस हे। तो बस, और मिलते हैं अपन लोग कोई नया ब्लॉग वीडियो के साथ में। तब तक एंजॉय एंड बी सेफ।